संतोषी के माँ। का होगे संतोषी के? ए साधु महाराज हमला बता के जात हे, चलो गंगा स्नान करे बर जाबो, चारों धाम घूमबो, जहाँ हमर प्रथम चरण पड़ही, वही हमर जीवन यापन के साधन बनही। संतोषी के माँ, चलो गंगा स्नान करे बर जाबो। ले चलो संतोषी। मैया तोरे आरती पे अंधेरा पड़े, मैया तोरे आरती पे अंधेरा टले, भक्त के अंजोर घर करो, भक्त के अंजोर घर करो। मैया तोर आरती से अंधेरा टले, मैया तोर आरती से अंधेरा टले। ए भक्त के अंजोर घर म रोशनी करे, ए भक्त के अंजोर घर म रोशनी करे। जय जय भवानी, जय जय भवानी। चल बेटा। जय जय भवानी। मैया तोर आरती से अंधेरा टले, मैया तोर आरती से अंधेरा टले, भक्त के अंजोर घर, भक्त के अंजोर घर। जय जय भवानी, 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 जय जय भवानी। ले लकड़ी ले ले भैया, लकड़ी जी, लकड़ी। ले पेरा ले ले वो। ले लकड़ी ले ले भैया, लकड़ी जी, लकड़ी। आथस वो? आवत हूँ वो, धीरे धीरे। आ ना, जल्दी आ ना वो। ले लकड़ी ले ले भैया, लकड़ी जी, लकड़ी। बड़े जबर बोझा ला बांध दे हवस, नी सकाय तेला। अरे, त कम बांध बोले रहते त कम बांधे रहतेंव, है ना? 5 के जगह में 10 में बिकही, अइसे अंदाज के बांधे। ले ना, चल ना, धीरे धीरे। सुन ना, ए दे मेर मैं पटकत हूँ। पटक, ई कर पटक। सुने, सुने वो, मैं कइसे लहर तहर, कइसे लागत हे? छाती बोजे सही लागिस वो। ए दे, लकड़ी ल पेरा ल बेचबो ना, अच्छा रहर दाल बनाबे, मस्त डोकरी डोकरा खाबो। मैं बीच गली तन लकड़ी वाले पता लगाय ल जात हूँ लेवइया मन ला। हाँ, जा ले अइसे कर ना। हाँ, हाँ। ते लकड़ी पता करे ल जा। हाँ, हाँ। मैं कोनो कर कुम्हड़ा मिलही ते ताकथों। अइसे? तिहार बा होही। ओ कन्हैया लाल चंद्रवंशी का बड़ कुम्हड़ा दिखे बाड़ी तन जा। हैं? पीछू बल जाहूँ, पीछू बल। पीछू बल जाबे, आगू बल झन जाबे। हाँ। मैं जात हूँ। तो पता करबे। हाँ, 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 हाँ। ले लकड़ी ले भैया, लकड़ी जी, लकड़ी। ए जी, लकड़ी वाले भैया। हाँ भैया। कइसन लकड़ी हे जी? अरे, जलाऊ लकड़ी हे भैया, जलाऊ लकड़ी गा। अरे, हाँ। मैं हा कहत रहेंव। हाँ, हाँ, हाँ। पल्ला होही का कहिके गा? ते काबर गरीब ल खिल्ली उड़ात हस भैया? खिल्ली नी उड़ांव गा, मोला सोफा बनवाना हे। अच्छा, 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 अच्छा। ते पासे पूछत हूँ, पल्ला होही ते ले रहते। नहीं भैया, जलाऊ लकड़ी हे गा। ए, सुनत हस भैया? हाँ, हाँ, सुनत हूँ। कथे नहीं सियान मन हा, लोग लइका एक सियान सियानिन के बहुत आधार हे करके भैया। हाँ, हाँ। पर मोर किस्मत में बाल बच्चा नइ हे गा। हाँ। डोकरी डोकरा दुए झन रहिथन। दुए झन हो। हाँ, दुए झन हन। मैं डरात रथों भैया, कहीं डोकरी कहीं मोर ले आगू अघवा गे, त मोर मुंह में कोन सीथा डालही, अइसे करके सोचथों। अउ बड़ रोत रथों भैया, काला बताबे। हाँ। ले ना गा, रख ले, सस्ता लगा दूहूँ भैया। नहीं, अब मोला जरूरत ही नहीं भैया, काबर हमन गैस के उपयोग करथन। अच्छा, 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 अच्छा। ते पर से लगथे लकड़ी नहीं रखों मैं। मोर गरीब के कोई सुनाई नहीं होथे का? ए, सुनत हस भैया? हाँ, सुनत हूँ, सुनत। अरे दुख मोर सकावती नहीं हे, अउ टूटी गे तन के हारा, अउ टूटी गे तन के हारा। संगवारी भला रहि जाते मैं कुंवारा, संगवारी भला रहि जाते मैं कुंवारा। दुख मोर सकावती नहीं। पहिया बरोबर झिकथों जिनगी के गाड़ा, आज झिकथों जिनगी के गाड़ा। अन्न पानी हर नहर भइगे, मैं ह बतावों काला। कमा कमा के बइला बरोबर झिकथों जिनगी के गाड़ा, आज झिकथों जिनगी के गाड़ा। अन्न पानी हर नहर भइगे, मैं ह बतावों काला। अउ कमा कमा तन करिया परगे, अउ ये टूटी गे तन के हाड़ा, अउ टूटी गे तन के हाड़ा। संगवारी भला रहि जातेंव मैं कुंवारा, संगवारी भला रहि जातेंव मैं कुंवारा। टूटी गे तन के हाड़ा, संगवारी भला रहि जातेंव मैं कुंवारा। संगवारी भला रहि जातेंव मैं कुंवारा, संगवारी भला रहि जातेंव मैं कुंवारा, संगवारी भला रहि जातेंव मैं कुंवारा। अइसे मोर जिनगी के दुख हे भइया, काला बताबे ह भइया। सुन गा भइया। हाँ। मोर पड़ोसी हा लकड़ी लेहूं कहत रिहिसे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, कोई लकड़ी बेचे आही, हाँ। ते बताबे कका कहत रिहिसे। हाँ, हाँ। हाँ, आही तान मैं जरूर ओला भेजहूं मैं, हाँ। भेजबे भइया, हाँ। भेजबे। हाँ, ये बीच पारा चौक तन, डहान, हाँ, हाँ। अउ ग्राहक खोजत रहा। हाँ, हाँ, हाँ। ले लकड़ी ले ले भइया, लकड़ी जी, लकड़ी। अगा ये लकड़ी वाले भइया। अरे हाँ भइया। अरे हमर भूतपूर्व सरपंच भइया सन गोठियात रहे ना। हाँ, हाँ, हाँ। त सुनत रहे तोर आवाज, बोली भाखा ला। अच्छा, अच्छा, अच्छा। अइसे लगिस तोर आवाज हे कि जान पहचान टाइप के। त मैं पूछ पारत हों भई, नाराज मत होबे। काबर नाराज होहूं भइया, काबर होहूं बता। हाँ ने, तुंहर परिचय जानना चाहत हों, कोन गाँव रहिथो, अइसे कहत रहे हों। मोर परिचय के हे भइया। हाँ, हाँ। काला बताहूं गा, कथे नहीं सियान मन हा, गांव में घर नहीं ना खार में खेत नहीं कथे, तइसे टाइप के मैं बेघर के हो गे हों भइया। वो बात सही हे भइया। हाँ। एक कहावत हे गरीबी के वो हे। हाँ, हाँ। फिर भी अपन के जन्मभूमि ला जाने ल पड़थे, अच्छा। वो चीज ला जानना चाहत हों। अच्छा, मोर जन्मभूमि के हे। हाँ, हाँ। वा दे मानपुर ब्लॉक के हरों भइया। अच्छा, अच्छा। भर्रीटोला कना एक गांव हे। हाँ। घोटिया करके गांव, वहां के हरों भइया, घोटिया के हरों मैं। अच्छा, अच्छा, घोटिया, हाँ, मोर जाने बूझे गांव वो तो गा। हाँ, अच्छा, अच्छा। मोर परिचित गांव वो हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, काबर उही गांव में मितान बदे रहे हों बहुत पहिली। अच्छा, काकर यहाँ? घोटिया में। हाँ, हाँ, हाँ। सिन्हा ठाकुर हे मोर मितान हे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, हाँ, हाँ। आज आल छोड़ दिस मितान हे। हाँ, हाँ। तहन मोरो रास्ता टूट गे। अब दोनों के संबंध बने रथे, त आवाजाही चलत रथे। हाँ, बताबे ते जानते हों भइया, ज्यादा घर के तो नहीं हे। हाँ, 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 ओकर नाव रिहिस गा देवधर। अइसे? हाँ, देवधर नाव रिहिस मोर मितान के। आप मन ह कोन हरो? अरे मोर गांव एकरा जी, डुंडरा का आश्रित ग्राम केवट टोला के प्रभु रामपाल जी। अच्छा, सीताराम मितान। अरे, अरे, सीताराम मितान, सीताराम मितान। वाह रे माया, भगवान के भी अजब लीला हे मितान। आपे मन हरो मितान? मैं हर तोर मितान हों। अरे, अरे, तब को कहत रहे हों मितान, सोचत रहे हों मने मन में हाँ, हाँ। कि कइसे मोर मितान के आवाज ह मिले जुले टाइप के लगत हे। हाँ, हाँ। अइसे संकोच में आप मन ला पूछ पारे हों मितान। सही हे, सही। आप ला तो मालूम हे मितान मोर स्थिति ला। हाँ, हाँ, हाँ। हे ना, एक जमाना में मोर बिगर कहीं गांव में बैठका होय ना, मीटिंग होय। सही बात हे। कहीं पिछवा जांव, बाद में जांव, तो सब सियान उठ के मोला नमस्कार करे मितान। बिल्कुल, बिल्कुल सही बात हे। अभी तो वो दिन आ गे हे, कुकुर घलो नहीं डर्रावत हे, ढकलत जात हे मितान। बिल्कुल। का ना बताबे। हाँ, हाँ। कइसे लोग लइका मन कइसे हे? हमर घर के मितान? हाँ, हाँ, हाँ। सब बढ़िया, सुख शांति से हे, ऊपर वाले कृपा से। अच्छा, अच्छा, अच्छा। सब अच्छा हे, सुख शांति से हे। चलो ठीक हे। अब तुंहर घर लइका मन गा? ओसने के ओसनेच हे मितान। कइसे कहे? नहीं हे, ओसने के ओसनेच हे। अरे, अभी ले ऊपर वाले के आँखी नहीं खुलिस गा? हाँ, हाँ, नहीं खुलिस मितान। कइसे करबे मितान? हाँ। सब तो ओकरे लीला हे जी। ओकरे लीला हे, नहीं? ओकरे लीला हे। हमर गढ़े बढ़े होतिस त एक जगह में 50 ठन ल गढ़ लेतेन, बना लेतेन। सही हे, सही हे। दिही तभो अच्छा हे, हाँ। नहीं दिही तभो अच्छा हे। सही हे, सही हे। कथे नहीं। हाँ। देवत हे तेला छप्पर फाड़ के देवत हे। देथे, देथे। पोसे पाले ल नहीं सकत हे। हाँ ना। अब जे ठोमा ठोमा पहिली पहिली चाउर धर के जात हे, तेला घला भगवान नहीं देखत हे। सही हे, सही हे। सब ओकरे लीला हे मितान, का कर लेबे। अपन अपन कर्म कमाई के बिल्कुल, बिल्कुल, ओला दोष दे से कोई मतलब नहीं। मतलब नहीं। जो अपन कर्म किस्मत में लिखा हे, हाँ। उही होथे, हाँ। उही ल भोगे ल पड़थे मितान। सुनो ना मितान। हाँ, हाँ। आप मन तो जानतेच रहे हो, मैं पहली भी चाय ला दिन भर में पाँच-छह घाव पीऊं। बिल्कुल, बिल्कुल, अउ व्यवस्था में चाहिए भाई, हाँ, समय में बिल्कुल मांगथे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। त मितानिन मन हमें का चाय बना दे रतिन एक। अरे, ओला कालीच ओकर मइके पहुंचा के आए हंव। अच्छा, अच्छा, अच्छा। का हे, मोर सारा के एक झन गुड्डू हे। हाँ, हाँ, हाँ। तेकर गुड्डू अइसे गा नवा। अच्छा, अच्छा, अच्छा। त ते ह जात हस एडा ओडा गाँव, त मोला घला कम से कम पहुंचा दे किहिस, कालीच पहुंचा के आ गे। हाँ, ऐसे। हाँ। एक काम करे रहतेव मितान। कैसे? 20 एक रुपया दे रहतेव। हाँ, हाँ। सामने होटल में जाके डोकरी सन चाय पिए रहतेन, कहत रहे हंव। त मितानिन घला आहे जी। ओहू आहे बीच गली। अरे, त उही ल घला बला के लाने रहते, त उही घला देखे सुने ते डबका दे रहतिस एक कप चाहा ला, कहत रहेंव गा। ओहू डाहन तो लकड़ी वकड़ी हे गट्ठा। अच्छा, अच्छा। कोई मन हबरा पारही, लेग जाही सुन्ना देख के। सही बात हे। त ओ ह रखवारी करत। त ओ मन का बुता करथे? का करही मितान, जैसे मोर हाल तैसे डोकरी। नहीं, जैसे आप मन लकड़ी बेचत आत हो। हाँ, हाँ, हाँ। त ओ मन ह कहीं बिजनेस? वही गोड़ में मिंजे वाला पेरा। पेरा? पेरा बेचथे। मोला त कुछ गड़बड़ लागत हे मितान। कैसे? अरे सुबेरे चमरा रिहिसे राजकमल भैया ह। हाँ, हाँ। त कहत रिहिसे, हाँ, हाँ। एक पेरा ल मिंजे हंव भैया। हाँ। त कैसे पेरा ल कोन चोराथे, का करथे, त एक डखड़िया हो गे कहा। ए, सुन ना मितान। हाँ। कोई च ला झन बताबे, ते जान डारे, जान डारे। ऐसे? हाँ, नहीं तो बहुत बड़े नहीं, ओमे बताए कोई बातें नहीं हे। हाँ। अरे जानिस ते जानिस, मीत मितान के का दुनिया भर निंदा करे के ना। हाँ, हाँ, हाँ। झन बताबे, वो एके बोझा थोड़ा सा ऐसे, ऐसे। टपका रहे हैं। हो जाथे ना। हाँ, हाँ। का करबे, मइनसे जात ला कराहत होथे। हाँ, हाँ। ले ना, 20 रुपया दे। 20 रुपया पैसा के हे? हाँ। 20 रुपया बर अतिक संकोच मरत हो मितान, अरे मितान करा के। कैसे करबे? जवानी में कतको पैसा ल खा पी के बर्बाद कर देत रहे। सही हे, सही। है नहीं? हाँ, हाँ, हाँ। कैसे माखुरे डबिया दिखथे मितान? नहीं छोड़े हे। हाँ, ओकर बिना त मैं रहिच नहीं सकंव। अच्छा, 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 अच्छा। अरे धरे त रहेंव गा, दे 10-10 रुपया दू ठन चिल्लर ला। अरे गंवा गे हो। ये टुरा के आदत खराब हे। ऐसे? बड़े पापा कुछ ही नहीं बोले कि ये अइसने रथे जेब ह मोर। हाँ, हाँ। निकाल लेथे पउच गुटका बा। सही हे। अब का करबे जी, लइका जात हे। है नहीं, दू शब्द कहबे तहू ठीक नहीं आज के लोग लइका मन। नहीं, रहन दे रहते। मोर आदत ऐसा नहीं, आप मन तो जानतेच हो। दे रहते, दे रहते। हाँ, बिल्कुल, ले बिल्कुल। सुनो ना। हाँ। ये बीच गली तन के पारा में हंव। अच्छा, अच्छा। अगर कोई लकड़ी वकड़ी वाले पूछही नहीं पेरा वेरा के बारे में। बिल्कुल, बिल्कुल। त बेचही कहिके बताबे, पर काकरो ला ए करे हे कहिके मत बताबे। नहीं, वो ऐसा ला का गोठियाबे मितान। कैसे कोई आइन वो? ऐ कोनो तो नहीं हे, नहीं आय। ओ, ये हे संगरे रिहिस। कोन हे या? केवट टोला वाले पाल। नहीं, तोर मितान हे के रे? मोर मितान का संगरे रिहिस, वो मैं नहीं जानों। अतना दूर में घर बनाय हे कहिके। ऐ? हाँ, हाँ, हाँ। त मैं हा 20 रुपया मांग देखे हंव डोकरी। टमड़े असन, टमड़े असन करिस, अउ एक झन बेचारा ईमानदार टूरा जोजवा टाइप के रहय, मुसमुस, मुसमुस करे, ओला धर डरिस किहिस, का ला कबे। लइका ल बदनाम करत हे, दे बर तो नियत नहीं हे। वइसे हे। अउ सुनत हस? हाँ। हमर घर जानी तांत्रिक कहाँ तो देखे तान फट ले, हाँ, हाँ। मितान, एक कदुक मउहा के मिलतिस का? हाँ, हाँ। ओकर फट ले दौड़ास, वो हती भुला गे। ले न, सब ला ऊपर वाले देखथे। संपत्ति रथे डोकरी, त कोई होय खोजत आ जाथे। बात सही हे, गुड़ रही, काट ले, जरूर रही। सही हे, सही हे। चल बैठ, आइए, हाँ। कहाँ जन भेजू कहीं नहीं रही तो हाँ, भेजत हों कहे हो, पुराना भेजू कहाँ हे तो भेजी। पुराना सरपंच घलो मिले रहा, भेजत हों कहे हो। ए, भैया हवस गा? हाँ। का हमर घर संतोषी ल देखेस गा? संतोषी ल के? हाँ। वो तो रमला टूरी सन घूमत हे गा। रमला सन? हाँ, मोबाइल ला धरे दोनों झन घूमत हे। अउ मैं बहुत समय होगे पता करत हूँ, वो लड़की कहाँ गे हे करके, तो घूमत हे कथस। अरे कोई करा होही, चिल्ला आ जाही। 4 बजथे त हमने चाय पिए के आदत ह बन गे हे गा। हाँ, हाँ। वो आतिस ते गुड़िया चाय बना के पिलातिस कहिके मैं हा देखत हूँ। बने, बने हे, अभी तो कुछ कर सकत हस। एक झन लइका के एक मुड़ी में चढ़ास, का करबे भैया? बने 12वीं घला पढ़ा, कॉलेज वालेज गे के, हाँ, ते 10वीं तक पढ़ा के छोड़ा दे, नोनी ल कमइया नहीं हे कहिके। अरे का बताओं? ए संतोषी! ए, का होगे बाबूजी, काबर चिल्लात हस गा? कहाँ गे रहे बेटा? मैं ह गा, ते मोला एक कन नी देखस ना, तन अब्बड़ खोजे बर निकल जाथस, अब्बड़ चिल्लात रथस। कइसे नी खोजबे बेटा? ते जानत हस ना, पापा हा 4 बजे सो के उठथे, तहन चाय पिए बर तंग करथे कहिके। जा बेटा, मस्त स्पेशल वाला चाय बनाबे दूध के, अउ मोला पिलाबे बेटा। ई, त कइसे बनाहूं त गा? या। काली परों दिन ससुरार जाए के लइक हो गे रे लइका, अउ तोला चाय बना के लाबे कथों, त कामे बनाहूं कथस? हैं? गंजी ल रखबे पानी, अउ मस्त चाय पत्ती शक्कर ल डालबे, अदरक ल कुचर के डालबे, अच्छा खौलही न तहन दूध ल डालबे, छान के लाबे, मोला पिलाबे बेटा। वइसे नहीं कहंव गा, घर में लकड़ी नहीं हे, कामे बनाहूं अइसे कथों। लकड़ी नहीं हे, गैस ह रहिस बेटा, गैस ल चालू करबे। गैस तो कालीचे उरकिस हे गा। माटी तेल रहिस हे, स्टोव ल चालू करबे बेटा। हाँ, ओला त काकर करिया कुकुर उंडा दिस ता। हाँ, काकर करिया कुकुर नो हे, ओ साले तोर ममा आथे रात दिन, अउ हमर घर पड़े रथे, अंडा चीला बना के खाथो, मैं नी रहंव। हमर घर, देख बेटा, हमर घर ये सब चीज नी चले। हैं? जा बेटा, ए गांव में बुल्लू टोला कथे तेला जानथस? हाँ गा। उहाँ सुबह से लकड़ी बेचइया आथे बेटा, मस्त कर्रा कर्रा सुक्खा वाला लकड़ी खरीद के लाबे, अउ मस्त स्पेशल वाले चाय बनाबे बेटा। सुन ना गा। हाँ। मोर मोबाइल के रिचार्ज उरक गे गा, रिचार्ज करवा देबे काली। वाह, देखे, के तारीख स्कूल चालू होही, तो स्कूल जाना हे, मोबाइल ला घर में रखना हे बेटा। आई, त आजकल तो ऑनलाइन में पढ़ाई होथे गा। वाह, वहाँ नहीं चले ना बेटा, चल जल्दी, मैं तोर पैसा ल डलवा दूँ, बाकी लकड़ी ल खरीद के ला बेटा। ये ठीक हे गा। सरपंच बड़े बाबू, हवस का गा? काय नोनी, काय वो? तुंहर पारा डाहन लकड़ी बेचइया आहे का गा? हाँ, अभी चाय से वो पर अभी से इधर ले गिस हे, वो तरिया पारा डाहन जात हन। ले त गा, मैं जात हूँ, निको मन घर चल दी। हाँ, हाँ, नहीं बताए हूँ, ऐसे ग्राहक भेजत हूँ कहिके। ये दाई। आई, काय बेटी, काय वो तहूँ हुरहा डरवा डार रहे वो? ई तुंहर पारा डाहन लकड़ी बेचइया हे का, अइसे कथों या? लकड़ी बेचइया, हमी मन बेचथन बेटी, हमी मन बेचथन, पेला घलक ना नहीं हवन आज। त मैं लकड़ी ले बर आहों दाई। लकड़ी ले बर आए हस? हव। बढ़िया करे बेटी, बढ़िया करे वो, रहा सियान ला बतान दे मोला, खड़े रहा। सियान ला बता के आत हूँ। लइका आगे वो। हमर घर लइका आगे भांची, हमर घर लइका आगे भांचा, हमर घर लइका आगे भैया। अरे डिगा डिगा रे, डिगा डिगा डिगा, चल खेलबो रे, सबो माई पिया। ए, डिगा डिगा रे, डिगा डिगा डिगा, चल खेलबो रे, सबो माई पिया। कहाँ हे लइका, कहाँ हे वो लइका? कइसन लइका हो? तहीं तो लइका आगे कथस का हो? कइसे? लकड़ी अउ पेरा ले बर लइका ह आगे के? हाँ, तेरे चंडाली। मैं कथों, ओ जमाना में नहीं देते, नहीं दे महाप्रभु। ये दे दो, रात भर गौरी गौरा के पूजा पाठ करे हों, त कहीं आज देखा दे, जय हो तोर, जय हो तोर, अइसे कहत हों त ओसने नहीं कहते। ओसने कहत हों ते दूसरा समझ में। अरे, कइसे करबे, जे चीज के आस में रबे, वही ह नजर नजर में दिखथे। वो तो पेट मुंह लग रख देखे रबे, त आजा भाई। अरे, का करबे, भगवान के कहीं लीला होगे ते अइसे। अच्छा, यही हरे। हाँ बाबा, मैं हरों गा, लकड़ी ले बर आहों। अच्छा, पैसा लेके आ हस बेटी? वाह, पैसा तो नहीं देगा। त कइसे मैं जुच्छा दे देहूँ, बता ना। त घर डाहन लकड़ी लेगहू ना, तहन बाबू पैसा दिही तुमन ला। लटपट बोहे हूँ बेटी, बड़ गरू लकड़ी। ले ना, का होइस, वो लइका कहाथे, लेग देबो का? ले, हाँ, नहीं, लेग देबो, ले। चल आ नोनी, ये दे दे। बोहा लाग दे। हाँ, एक कन बोहा दे बेटी। काला बताबे, टंगिया घलो भोतरा रिहिस, छोल नहीं पाएंव। हाँ, हाँ। ले, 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 उठा बेटी। ले बेटी, पेरा ल घलो। देख ना, अभी लइका के मुड़ी ऊपर पटक दे रहे। ले चल नोनी। ले चल गा। हाँ, हाँ। ले दे जगह रखहूं बाबा। नंगते धूर हे का नोनी तुंहर घर? का ही कर रखहूं बताओ। का बेटा? ये दे। एदे करत घर जगह हे का वो? अरे तोर चलही कि लइका के चलही? ओ डहन हमर माई खोली हे, ओ डहन नहीं। हैं? ओ डहन हमर माई खोली, ओ डहन नहीं। ए ले, ए डहन, हाँ। ले, ठीक। सुन ना बेटा, जा ना, सियान ला भेजे रहते पैसा धरा के। ले ठीक हे गा, मैं बुलात हूँ। हाँ, हाँ, बुला। ए बाबू गा। हाँ बेटा। ये लकड़ी वाले मन आए गा, पैसा मांगत हे। बेटा, हमन बहुत दुख पाहन बेटा, दूसरा के दुख ल देखथन, हमला सहन नइ होय बेटा। ओमन ना गली म घूमत रहिन हे, एक नजर में देखे हंव बेटा, मोला बहुत दुख लगिस बेटा। हव गा, 3 दिन होगे खाना नइ खान, अइसे कहत रहिस गा। जा बेटा, घर में गरम गरम खाना बने हे, मस्त खाना खिला दे बेटा, ओकर बाद में लकड़ी अउ पेरा के पैसा ल देहूं बेटा। ले ठीक हे गा। हाँ संतोषी, जा दे दे बेटा। ए बाबा, काय बेटी? मैं खाना बनाए रहेंव गा हमर मन बर। हाँ। तुमन कब के खाहू, कब के नहीं? चलो खाना खा लू, तहन जाहू गा। ले ना बेटी, रहिन दे, रहिन दे। अभी पैसा ल झोंकबो तहन दुकान से राशन पानी लेके डोकरी बनाही तहन थोड़ा दबा के खाहूं। हाँ, ले रहन दे। ले न त गा, खा लेव तहन जाहू गा। हवे चे। हव गा। ले त ले आ भाई पानी। का कथे वो? नोनी हा बासी खाहू कहिके पूछत रहिस। बासी कथे? हाँ, हाँ, हाँ। अइसे करना, ठंडा चालू हो गे हवे। हाँ। मोर बर अतकी अकन भात मांग लाबे वो, भात। का? भात वो। हत रे चंडालिन। तोर बर का मड़िया बेच दिही कथस? अरे आजकल फैशन हो गे, भात ला बासी कथे। दुनिया भर। अइसे? त? ले त कहीं रहा, पेट बोझे से काम। हाँ, ये दे गोठा रे, दुनिया भर बोलत हस। कइसे करथे? ये देखा पानी। हाँ, हाँ। चल, आ जाए दे, तन हाथ धो ले। रुक तो, भगवान ला तो समर्पित करन दे, चढ़ान दे, ओकर बाद खाबे। भगवान ला भोग लगाए के नहीं हो, ओइरई ऊपर ओइरत हस। इहाँ हमला पोटर पोटर भूख लागे तो भगवान सूझे। भगवाने के कृपा मिले हे का? भगवान के थोथना कृपा मिलही। कइसे? लइका कृपा से भात मिले, लइका कृपा का भगवान ते, है ना? ते का जानबे रे बिलई डोकरी। जय मातेश्वरी दाई। तोर खाए ले तन चलथे महतारी। गरीब के रक्षा करने वाले तैं, गरीब के पालन पोषण करने वाले तैं। आओ महाप्रभु भोग लगाओ। जय मातेश्वरी दाई, जय। सुन ना, मोला नइ लागे नोनी, अइसन लफड़ा झफड़ा में नइ रहंव बेटी। ओ पहिली जवानी में हल्का फुल्का मारों, अभी अइसन बूता, ए, लेग जा बेटा, लेग जा, नइ लागे। ई त भात खाबे तहन काला पीबे ते गा? का हरे? ओ गरम पानी हरे गा। गरम पानी? मैं कथों, सगा मन बर बाचा लाने रहिस होही, नाचा देखइया मन बर। ते बाचा ला मया के मारे मोला दे हे, अइसे कहिके मैं कहात, तेला कहीं भर के घला नी लानते नोनी। वतरीच रिहिसे गा, सियान आदमी के गरम पानी वतरीच रिहिसे। हाव, बराबर हे, पर कपे अकन ल ढाले हस तहन थोड़ी दबा के ला। जय भगवान। हाँ, ले लाता। हाँ, जय। ये दे, अरे। अरे, कइसे निंगिस वो? लट्टपट्ट। मर जाबे रे चंडाली। धीर से ओइर, धीर से ओइर कहत हंव त तरी ऊपर ओइरबे त नइ फंसे। कइसे करबे, कभू काल मिले के कुत्ता धुरा हो गे। अरे, ए दे, एहू ल खा। भाई के नहीं खाऊं वो। हो गे, मोरो जीव डर्रा गे डोकरी। हटा। ए नोनी, सुन न बेटी। अउ भात लाऊं का गा? बात ला यहीं तक सीमित रखबे। डोकरी ला छींकी आगे, मुंह में भरे रहिस, पूरा फेंका गे, बाहर लेबे बेटी। ना, हो गे, पेट भर गे बेटी। अब सुनो ना, सियान ला भेजबे तो जल्दी पैसा धरा के। हाँ गा। हाँ, हाँ, हाँ। ऐसा, ये। जय राम बाबा। जय राम भैया, जय राम जी, जय राम। आपे मन ए लकड़ी अउ पेरा वाला हो गा? हाँ भैया, हमें मन अन गा। हाँ। धन हे भगवान, ए अवस्था में तुमन लकड़ी अउ पेरा ला बेच के जिंदगी करत हो गा? कोन करही भैया, खुद ला पेट भरना हे तो खुद ला भी तो कमाना हे भाई, का ला बताबे। हाँ। ए लकड़ी के रेट ला कइसे लगा हो, पेरा के रेट ला कइसे लगा हो गा? अच्छा, वो जे अभी पानी वानी दिस, लकड़ी लाए बर गे रिहिस ते गुड़िया आप के हरे का? मोरे लड़की हे बाबा। अच्छा हे, अच्छा हे, लइका के आदत स्वभाव बढ़िया हे बिचारी के। मोला अमृत भार खाना दे रिहिस हे, बढ़िया लगिस, व्यवहार बढ़िया हे, हे ना? मैं तो असने भी दे सकत रहे हूँ लकड़ी ला लइका के नाम से, पर कइसे करबे, मोरो यहाँ बित्ता भर पेट लगे भैया। हर प्रकार के दुख सकाथे, लेकिन ये पेट के दुख नहीं सकाय कथे, तइसे टाइप के हे। महू ला ये बित्ता भर पेट ला भरना हे। एकर हिसाब से मैं लकड़ी के रेट ला 15 रुपया लगा हूँ भैया, 5 रुपया पेरा गट्ठा के दे देबे, टोटल 20 रुपया होथे। हाँ। ठीक हे बाबा। हाँ। ए लकड़ी बेचइया, पेरा बेचइया के आवाज ला सुनथों, हमर यहाँ बड़े भैया अउ भाभी के ख्याल आथे। ई अवस्था मोर भैया भाभी मन रहिन हे, का करत होही, कइसे करत होही, आज तक के कोई पता नहीं हे। एमन ला पूछना चाहिए, एमन कइसे लकड़ी बेचत हे, कइसे पेरा बेचत हे, इनकर परिवार कहाँ हे? बाबा। का हे भैया? एक चीज पूछत हूँ, नाराज मत होबे गा। काबर नाराज होहूँ गा? नाराज होके भी मैं का कर सकत हूँ, बता ना भाई, बोल ना, का बात हरे? मैं हा आपके नाव अउ गांव ला जानना चाहत हूँ गा। अच्छा, मोर नाव गांव पूछे? मोर गांव तो यहाँ से बहुत दूर पड़थे भैया, पर ये बित्ता भर पेट के कारण इतना दूर तक पहुंचे हूं मैं। मैं वहां मानपुर ब्लॉक के घोटिया मोर गांव हे भैया, देवधर मोर नाम हे गा, का ला बता सकत हूँ। मोर भैया घलोक वही गांव में रहत रहिसे, अउ ओसने नाव के मोर बड़े भाई के नाव रहिसे। पता करना चाहिए, काबर एक गांव में दू झन, तीन झन घलोक एके नाव के सही नाव होथे। अब बारीकी से पता लगना चाहिए। बाबा। का हे? आपके नाव देवधर हे गा? हाँ, हाँ। आप मन घोटिया में रथो भैया? हाँ, हाँ। आपके परिवार कतिक हे गा? अरे छोड़ ना भैया, राशन दुकान घलो बंद हो जही, फिर मैं कहाँ से राशन पानी ले लेहूँ? भैया। हाँ। राशन पानी बर टेंशन मत पाल मोर भाई। हाँ। भगवान के दे ले हमर कर सब कुछ हे भैया। हाँ, हाँ। मैं आप ला बैठाल के खिला सकथों मोर भाई। मोर परिवार के नहीं हे भैया, मोर परिवार नहीं हे। डोकरी डोकरा दुए झन अन भैया, नहीं हे परिवार। माता पिता तो होही गा? हाँ, नहीं हे। भाई बहन तो होही गा? हाँ, भाई रिहिस, बहन तो नहीं रिहिस। भाई रिहिस, बहू रिहिस, भतेजिन रिहिस, पर ओमन तीनों प्राणी मिलके अपन जिंदगी के गाड़ी ल ओमन खींचत हे भैया। हमू मन डोकरी डोकरा दोनों झन तन मन धन लगा के ये बचे जिंदगी के गाड़ी ल खींचत हन भैया, का ल बताबे। हाँ। तोर भाई रिहिस कथस गा? हाँ। त तोर भाई के का नाव रिहिस भैया? दीनदयाल नाम रिहिस। धन हे भगवान, आज मोर अंगना में मोर बड़े भाई, मोर पिताजी सामने में खड़े हे, मोला पहचान नहीं सकत हे। वाह रे विधाता, भैया मिलिस कि ये अवस्था में मोला मिलिस। भैया। का हे? तोर छोटे भाई मिल जाही, ते पहचान लेबे गा? अरे छोड़ ना भैया, वो कहाँ, मैं कहाँ, रही बात पहचाने के, अपन के भाई ला नहीं पहचानहूं त कोन ला पहचानहूं? जरूर पहचान लूहूं भैया, जरूर पहचान। पक्का पहचान लेबे भैया। पक्का पहचान लूहूं भाई, पक्का पहचान लूहूं। भैया। काय? तोर सामने में ये पुटुर पुटुर गोठियात हे, ए तोर छोटे भाई दीनदयाल हे भैया, तोर छोटे भाई दीनदयाल हे भाई। ते दीनदयाल? हव भैया। ते दीनदयाल? हव भाई। भाई रे। भैया, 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 भैया। हाँ भाई। दीनदयाल। हाँ भैया। ये हकीकत या कोई सपना हे मोर भाई, जो कि मोर सामने में खड़े हस, ते दीनदयाल हस मोर भाई। भैया। हाँ। ए तोर छोटे भाई, तोर पुत्र तोर सामने में खड़े भैया। तोर पाँव परत हे मोर भाई। ते मोला काबर लज्जित करत हस मोर भाई? नाना प्रकार के करनी करेंव, आप ला मार पीट लगाएंव, मोर से एक पापी ला ते क्षमा। नहीं भैया, ये का करत हस भाई? बड़े भाई तो पिता के समान होथे, पिता के तुल्य होथे मोर भैया। ए छोटे भाई के चरण में झुके, पाप मत मोला डाल भैया, पैर तो मोला पड़ना हे मोर भाई। कैसे बेटी संतोषी बने हे गा? भैया, जे तोला खाना खिलाइस ना, हाँ, हाँ। ओ बेटी संतोषी हरे भैया। वाह रे बदकिस्मत इंसान, मैं अपन औलाद ला नहीं पहचान सकेंव दीनदयाल। मोर से एक पापी शायद दुनिया में होही। बला ले ना मोर भाई, एक नजर देख लेतेंव मोर लइका ला। संतोषी। ए बेटा संतोषी। का होगे बाबूजी? ते खाना खिलाए ना बेटा, ते खाना खिलाए ना। ओ तोर बड़े पापा अउ तोर बड़े मम्मी बेटा तोर इंतजार करत हे संतोषी। जाके चरण छू के प्रणाम करके आ जा बेटा। जा संतोषी, प्रणाम कर ले बेटा। पाँव परत हँव। बेटी संतोषी, ते का करत हस मोर लाल? पाँव तो मोला पड़ना चाहिए मोर बेटा। आपके चेहरा ला ना देखते हुए मैं आपके पापा से दुर्व्यवहार करेंव। मोर से एक पापी ला ते क्षमा कर मोर लाल। कतना बड़े बाढ़ गे मोर लाल। बेटी संतोषी। हाँ बड़े बाबू। तोर बड़े माँ घलो आ हे, दुआरी में खड़े हे, जाके चरण ल छूबे ना, तोर बड़े माँ घलो भारी खुश हो जाही मोर लाल, भारी खुश हो जाही। दुआरी में खड़े हे, चल दे ना बेटा, प्रणाम कर लेबे। दीनदयाल। हाँ भैया। बहू नहीं दिखत हे गा, कहीं गे हे का? घर में हे भैया, बोल। बुला ले ना, एक नजर देख लेतेंव मोर भाई। ठीक हे भैया। हाँ, बुला ले। तोर बहू ल मैं बुला लेथों गा। संतोषी के माँ, ए संतोषी के माँ। का होगे संतोषी बाबू? संतोषी के माँ। हमर अंगना में भैया अउ भाभी पेरा बेचत बेचत आ हे वो। तोर याद करत रहिस संतोषी के माँ, जा मिल के आ जा वो। संतोषी बाबू, तोर भैया मन पेरा बेचत आ रहिसे, लकड़ी बेचत आ रहिसे। हाँ संतोषी के माँ। तैं कैसे गोठियाथस संतोषी के बाबू? तोर तो भैया बड़े आदमी, बड़े किसान हे, खेत खार वाले, गाड़ी घोड़ा वाले, कैसे लकड़ी बेचही, कैसे गोठियाथस कथों? मैं सही बोलत हूँ संतोषी के माँ। संतोषी के माँ, आदमी सबर दिन एक बराबर नहीं रहय वो, घुरुवा के दिन घलोक बहुरथे कथे संतोषी के माँ। हम देखेस नहीं, हमन दाना दाना बर तरसेन संतोषी के माँ, आज हमर स्थिति का हे वो? ओ सही बात हे संतोषी बाबू, ले का होइस, मैं मिल के आ जाथों। जा संतोषी के माँ, मिल के आ जा। पाँव परत हँव बड़का मन। आप तो साक्षात जगत जननी जगदम्बा हो बहू। आप ही काली, आप ही दुर्गा, आप ही लक्ष्मी हो बहू। चरण तो मोला झुकना चाहिए, मोला पड़ना चाहिए। काबर मैं बहुत बड़े पापी हूँ बहू। लइका के मुंह ला ना देखेंव, नहीं आपके मुंह ला ना देखते हुए आपके पति से दुर्व्यवहार करे हँव, मोला क्षमा। नहीं, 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 नहीं। माफी तुमन काबर मांगत हो? गलती कर डरे तेमे, ते माफी मांगबे। संतोषी के बड़े बाबू। हाँ। मैं हर अपन गलती ला बताहूँ, तभे तो तहू मन हर। बता ना, का गलती कर डरे ते ह? संतोषी के बड़े बाबू, एक समय में तुमन ला का केहेंव? हाँ। चलो ना लोहारा जाबो, कहीं छोटे मोटे मोर बर गहना लेबो, अइसे कहि केहेंव। ये बहुत पहले की बात है रे। बहुत पहले की बात है रे। फिर का होइस? समय मा, हाँ, ते अपन भाई के कहना में आके, हाँ, बइला ले बर जाके तैयार होय। हाँ। तब मैं सोचेंव कि आज मोर पति देव मोर कहना टाल दिस। हाँ। अपन भाई के कहना में आके बइला ले बर जाके तैयार होगे। ये सोच के, हाँ, तुंहर दोनों भाई के प्रेम ल टोरवाए खातिर बर का करे? झोला म पैसा नहीं डाले रे। ये का झोला में पैसा ला नहीं डाले रे। हत रे दुष्टी, हत रे पपलीन, आज मोर घर स्वर्ग से सुंदर रहिस, ओला ते टुकड़ा टुकड़ा करे, तोर असन नारी। दीनदयाल। नहीं भैया, ऐसे मत कर मोर भाई। मोर भाई, ते छोड़ा के अच्छा नहीं करे मोर भैया। मत मार भैया, मत मार गा। एला का कहिके मैं नारी कहूँ अउ एकर संग जिंदगी करहूँ मोर भाई। एला मार मार के हड्डी पचली एक करके एकर मांस ला कुत्ता कौआ ला खिला दे रहतेंव मोर भैया, वो ठीक रही। दीनदयाल। नहीं भैया। ते अच्छा नहीं करे मोर भैया। दीनदयाल। हाँ भैया। अही ला तो कथे मोर भाई। का कथे मोर भैया? नारी नारी मति कहो। नारी में कुछ भेद, कोई नारी पतिव्रता तो कोई भूत प्रेत। सही बात है भैया। दीनदयाल। हाँ भाई। नारी की महिमा अपरंपार है मोर भाई। वाजिब बात है मोर भैया। बड़े बड़े देवता धामी तो नारी के पार ल नहीं पाइस संगवारी। वाजिब बात है मोर भाई। हम मनखे जात का नारी के पार ला पाबो दीनदयाल। सही बात है भैया। सुनबे मोर भाई। सुना मोर भैया। सुन संगवारी, मैं तोला सुना। वाजिब बात है भैया। अरे नारी के महिमा हवे अपार, काला बतावंव मैं नारी महिमा। हाँ, काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। हाँ, काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। एक नारी है, ए मोरे भाई, सही बात है भैया। एक नारी है रत्नावली, तुलसीदास ला ज्ञान बता, हाड़ मांस के मोह त्याग के। हाँ, हाड़ मांस के मोह त्याग के, राम भजन में मन लगा, काला बतावंव मैं नारी महिमा। हाँ, काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। एक नारी है, ए मोरे भाई, वाजिब बात है भैया। एक नारी है सती अनसुईया, ब्रह्मा विष्णु ल बेटा बना, सात धार के गोरस पिया के। हाँ, सात धार के गोरस पिया के, उमा लक्ष्मी बहू बना, काला बतावंव मैं नारी महिमा। हाँ, काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। एक नारी है, ए मोरे भाई, वाजिब बात है भैया। एक नारी है मोर पत्नी, अली गली में लकड़ी बेचा, सरग सन टूरा के। हाँ, भाई भाई के रिश्ता टूरा के, गली गली में निंदा कराय, काला बतावंव मैं नारी महिमा। हाँ, काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। बोलो सियापति रामचंद्र की जय। संतोषी के बड़े बाबू। का? मैं तुंहर दोनों भाई के प्रेम ला समझ नहीं पाएंव संतोषी के बड़े बाबू। मोर से बहुत बड़े गलती होगे संतोषी के बड़े बाबू। मोला तैं माफ कर दे संतोषी के बड़े बाबू, माफ कर दे, मैं तोर पाँव परत हंव। मैं तोला का माफ कर सकथंव संतोषी के बड़े? माफ तो वो कर सकथे। आज कौशल्या कस माता मन बइठ के आपके चरित्र ला देखत हे, सीता कस बहिनी मन बइठ के देखत हे आपके चरित्र ला। भाई राम कस भाई मन बइठ के देखत हे, दशरथ कस पिता मन बइठ के आपके चरित्र ला देखत हे। आज ओकर शरण में चले जा, अगर ओमन माफ कर दिन तो भवसागर में तर जाबे। अउ एक माफ जेकर से तैं करनी करे, जा ओकर पाँव ला पकड़, ओकर से क्षमा मांग, अगर वो माफ कर दिस तो भवसागर में तर जाबे, या नहीं तो फिर मर भी जाबे। संतोषी के बाबू। हाँ भाभी। बाबू, मैं तो तोला अपन बेटा बरोबर तो पालेंव जरूर, अगर बेटा बरोबर पालेंव तो तोला बेटा के स्थान दे रहतेंव तो आज मोला ये दिन देखे बर नहीं मिले रहतिस संतोषी के बाबू। आज तैं मोला माफ कर दे संतोषी के बाबू, माफ कर दे। मैं तोर से हाथ जोड़त हंव संतोषी के बाबू, मैं तोर पाँव परत हंव संतोषी के बाबू, पाँव परत हंव, माफ कर दे। धन्य हे माँ, धन्य हे देवी, धन्य हस वो। तैं अइसे गलती नहीं करे हस भाभी, तैं तो हमला शिक्षा दे हस वो, सुख अउ दुख में कैसे लड़े जाथे, कैसे संघर्ष दे पड़े जाथे, वो बताए के प्रयास करे हस माँ। उठ देवी, उठ। तोला देख के एक ठन मोला बात याद आथे भाभी, अगर कैकेयी नहीं होतिस त राम ला 14 वर्ष के वनवास नहीं होतिस। अगर कैकेयी नहीं होतिस त राम ला 14 वर्ष के वनवास नहीं होतिस, अउ राम ला 14 वर्ष के वनवास नहीं होतिस ना, ते रावण के नाश नहीं होतिस, नाश नहीं होतिस। धन्य हस माँ, धन्य हस देवी, धन्य हस वो। नहीं बाबू, धन्य तो तैं हवस, तोर सही भाई तो हर परिवार में, हर गांव में, ये देश में जरूरी हे, लेकिन मोर सही पत्नी ला तो पानी में डूब के मर जाना उचित हे संतोषी के बाबू। लकड़ी जल कोइला भय, कोइला जल भय राख, मैं पपनी अइसे जलूं कि कोइला भय ना जाय। संतोषी के बड़े माँ। हाँ संतोषी के माँ। देखत हस, आज हमर घर कतेक सुंदर लगत हे। हमर घर में बड़े बड़की मन आए हे, अलग-अलग तो होगे, फिर का होइस? पहिली का होइस जानथस? एक जगह रहेन, अच्छा रहेन, आज अलग-अलग होगे, दुख होगे रहिस संतोषी के बाबू। आज अगर एक जगह हवन, मोला अइसे लगत हे, मैं तोला बता नहीं सकंव संतोषी के बाबू। बड़े भैया, बड़े दीदी मन ह एक जगह रहेन, घर के सियानी ला करत रहिस। कथे सियान मन ह, बड़े के रहत ले छोटे पागा नहीं बांधे, अउ बड़े के रहत ले छोटे सियानी नहीं करे, कथे संतोषी के बाबू। मोर तो ये विचार हे कि अब बड़े मन ला घर के सियानी ला सौंप देतेन, अइसे विचार हे। तोर का विचार हे? धन्य हस संतोषी के माँ, धन्य हस वो। तैं मोर मन के बात ला छीन डरे संतोषी के माँ, मोर मन के बात ला जान डरे वो। महूँ ये बात ला सोचत रहेंव संतोषी के माँ, आज से ए घर के सियानी ला मोर बड़े भाई ला मैं सौंपहूँ कहिके। संतोषी के माँ, दे, मैं आज से ए घर के सियानी ला बड़े भाई ला सौंपत हंव। हाँ। भैया। का ए दीनदयाल? आज मोर अंगना में आस भाई। हाँ। छोटे से मोला बड़े करे भैया। हाँ। करू ल ते खाए, मीठ ला मोला खवाए मोर भाई। चलना मोला सिखाए भैया। आज से दूध के करजा ला आप ला मैं चुकात हूँ भाई। ए घर के सियानी ला आप ला सौंपत हूँ भैया। ए घर के सियानी ला पा ले मोर भाई, घर के सियानी ला पा ले भैया। ते का करे बर जात हस दीनदयाल? मैं कइसे करहूँ गा ये घर के सियानी ला मोर भाई? एमे मोर एको बूंद खून पसीना नइ लगे हे दीनदयाल। ये आपके खून पसीना से बने घर दुआर, ये घर में जितना भी संपत्ति के मालिक आपे मन हो दीनदयाल, आपे मन ये घर के सियानी ला करो गा। भले मैं तीर तार में रहि के ये बचे जिंदगी ला काट लूं, पर ये घर के सियानी ला मैं नइ कर सकूं मोर भाई। भैया। का? ते मोला छोटे रहा त शिक्षा देस भैया। हाँ। सदा सत्य में चलना, गलत बात में ध्यान मत देना। वो बात ला मोला याद आत हे मोर भाई। भैया, मैं कोई तले कमा धमा के आहूं भैया, एक नवबेड़िया दरवाजा के समान मुहाटी में खड़े रहे भाई, एक नजर देख लेहूं, मोर आत्मा जुड़ा जाही भैया। आज से ए घर के सियानी ला आप ला सौंपत हूँ भाई, ए घर के सियानी ला पा ले भैया, घर के सियानी ला पा। मत छुए दीनदयाल। देखे हो, देखे, आज मोर भाई के बुद्धि ला, मोर भाई के चमत्कारी गुण ला देखे। इतना करनी करने के बाद भी आज ये घर के सियानी ला मोर हवाले कर दिस। पर कथे सियान मन हा, घर अकेला से नहीं चले। जब तक के नारी के सहयोग नहीं होही, तब तक के सियानी ला सियान अकेला नहीं कर सके। ठीक है, मैं आज से एक घर के सियानी ला उल्टा सीधा जो भी जैसे चला लूं, पर एक घर में जितना भी रुपया पैसा कौड़ी, एकर सियानी ला मैं आप ला सौंपे बर जात हौं। आप एकर मालकिन बन के लोग लइका मन ला काम धाम में सब चीज में रेंगाना आपके हाथ रही। ये संभाल तिजोरी के चाबी ला। संतोषी के बड़े बाबू। का? आज ये पापनिन ला ये घर ला संभाले बर बोलत हे। ठीक है संतोषी के बड़े बाबू, आज से मैं हर ये घर ला जरूर चलाहूं, लेकिन जतका भी पाप करे हवंव, वो पाप से मुक्ति पाए खातिर बर मैं तोर से एक चीज मांगत हंव संतोषी के बड़े बाबू। का चीज हे, बोल सकथस? मैं हर पति सेवा करके अपन पाप ला धोना चाहत हंव संतोषी के बड़े बाबू। का बोले, एक बार और बोल के बता। पति सेवा। ठीक बोले संतोषी के बड़े माँ, ठीक बोले। कथे अइसे बइठे हे ते सियान मन। का नारी बर पति ही परमेश्वर है, पति ही भगवान है। पति से बढ़ के नारी बर कोई देवता नहीं। ऐसे करके मैं आज से ए पैर ला पति सेवा में देत हों। पति सेवा करके ए घर ला ना पुनः स्वर्ग से सुंदर सजा के दिखा। ठीक है संतोषी के बड़े बाबू। हाँ। आज से तुहर मन के आशीर्वाद से ये घर ला स्वर्ग जैसे जरूर बनाहूं। दाई दीदी हो, आज मैं हर अपन परिवार बर तो गड्ढा खुद खोदेंव, लेकिन गड्ढा में जाके मिही हर गिर गेंव। त मोर सही तुमन ह गलती भूल से मत करहू। अब मोला तुमन हर अपन लइका समझ के माफ करहू। संतोषी के बड़े बाबू। काय? एक ठन अउ बात कहे हे। का बात हे? असल काम करिहौं कि जनम जनम असल काम करिहौं कि जनम जनम देवी मन बर लाखों देवता, ए नारी बर पति, ए नारी बर पति। पूजा करो दिन रात, पूजा करो दिन रात। उठ जाओ संतोषी के बड़े, संतोषी के माँ, खड़े हो जाओ। खड़े हो जाओ। दीनदयाल। हाँ भैया। अही ला तो कथे मोर भाई। का कथे मोर भाई? एकता आज हमर देश में होना चाहिए एकता, हमर गांव में होना चाहिए, हमर समाज में होना चाहिए एकता। आज भाई भाई में होना चाहिए एकता, ननद जेठानी में होना चाहिए एकता। एकता रहे से कोई बाल बांका नहीं कर सके दीनदयाल, कोई बाल बांका नहीं कर सकेगा। इही ला त कथे मोर भाई। का कथे भैया? जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ विपत्ति तहाँ कष्ट निधाना। जे घर में सलह हे भैया, जे गांव में सलह हे भैया, सही बात है। जे देश में सलह हे भैया, वहाँ लक्ष्मी के वास होथे मोर भाई, लक्ष्मी के वास होथे भैया, लक्ष्मी के वास होथे। दीनदयाल, स्वर्ग से सुंदर सपना से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर सपना से प्यारा है अपना घर द्वार। किसी का प्यार न रूठे, किसी का घर बार न टूटे, किसी का प्यार न रूठे, किसी का घर बार न टूटे। स्वर्ग से सुंदर सपना से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर सपना से प्यारा है अपना घर द्वार। किसी का प्यार न रूठे, किसी का घर बार न टूटे, किसी का प्यार न रूठे, किसी का घर बार न टूटे, हे, किसी का प्यार न रूठे, किसी का घर बार न टूटे, किसी का प्यार न रूठे, किसी का घर बार न टूटे। हाँ। हाँ, भागबली।